আগে আমার তেরা পুতা জানা শুন এ রাজা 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 করে জানে সমাজা পুতালা তুমি করে বেটাই খুবে মজা বহিয়া মে কাশি কে সাইয়া মা জালা রে এক দু তিন চার कौन है ये? कहां से आते हैं? हो मेरा जिया धक धक करने लगा लगा अल्लाह रे बाप के बाप अरे बाबा चचाओ दीदी से लखी खाले भीग दे दो बाप रे बाप दो दिन से भूखे बारी हो ना विश्वास हो तो देख लो फाटल पट पट अरे बाबा ना दे बात तो जाई तेरी चलो भाई देखो अब मैं क्या करता हूं ओ दिल वाले गल पियर की फराक वाली ओ दिल वाले गल पियर की फराक वाली चूपे बंगारा